असांजो महल संगीत जो मंदिर आहे राणी। ऐं मंदिर लाइ खूब ओपरो नाहे हूंदो। पर महाराज मुंहिंजी दिल अलाए छो थी ॾके। मूंखे पंहिंजे सपने खां डप थो थिए। जॾहिं माण्हूअ जा लिंग लंगा हूंदा आहिनि तॾहिं खेसि अहिड़ा होल थींदा आहिनि। तुंहिंजे भव जा कारण तुंहिंजी बीमारी ऐं ओजाबो आहे ॾाढो। अॼु मुंहिंजो मन ॾाढो वांदो आहे। दिलि थी चवे त ॼाण सां अकेली वेठी रहूं। अमीं सितारा वॼाईंदा रहो ऐं मां ॿुधंदी रहां। सोरठ राणी, हुनजी सदा मां असांखे सचे संगीत जी सुगंध आई आहे। असां सम्झूं था त हुनजो संगीत तुंहिंजी आत्मा ऐं शरीर खे सुख पहुचाईंदो ऐं तूं चङी भली थी वेंदीअ सोरठ राणी। असां तुर्त उन्हनि ॾींहंनि खे वापसि वराइण था चाहियूं। जॾहिं तुंहिंजो संगीत ॿुधी असांजो मन पखीअड़े वांगुरु परड़ा फड़काए नीरे आकाश में उॾामंदो। जॾहिं खां तूं नाचार थी आई तॾहिं खां रागन वैराग वरितो आहे। सुर साणा थी विया आहिनि ऐं असांजो मन मोगो थी पियो आहे। असांजूं अखियूं तोखे सरवो ॾिसण लाइ आथियूं आहिनि ऐं असांजो मन तुंहिंजे संगीत ॿुधण लाइ मांदो आहे। महाराज, मेहमान अव्हांजा पेर छुहण जो आसाइतो आहे। हुनखे हिकदमि वांदो वञे। शल मंगण हारनि ते महाराज ॾियाज जे छट जी छांव क़ाइमु रही। भली आहे मंगणहार, संगीत जो बांधो ॾियाज 10 भेरा तोखे आजियां कंदे थो चवे। असां पंहिंजे महिमान जो नालो पुछण था करूं। मूं मुंगते जो नालो ॿिजल आहे महाराज। असांजो महिमान कहिड़े ॾींहं मां पेर भरे असां वटि आयो आहे। ही रमतो मंगणहार ॾाढ जे ॾेह मां भरी अव्हांजे पेरनि में पनाह ॻोल्हण आयो आहे। असां पंहिंजे महिमान जी ॻाल्हि न सम्झी। मां उन ॾेह मां आयो आहियां महाराज जिथे सूंहं सभ खां वॾो ॾोह ऐं संगीत सभ खां वॾो पाप आहे। उहो कहिड़ो ॾेह आहे जिते संगीत सां अहिड़ो वर्ताव कयो थो वञे? उहो ॾेह अनिराय जो ॾेह आहे महाराज। मूंखे उतां इन करे ॾेह निकाली ॾिनी वई जो मां चारण आहियां ऐं मां महाराज जे पेरनि में पनाह वठण जी आस खणी गिरनार में आयो आहियां। तुंहिंजी आस पूरी कई वेंदी बिजल। असां तोखे पनाह ॾियण जो वचन था करियूं। अॼु खां तूं असांजो शाही महिमान आहीं। असां पंहिंजे महिमान जे सुर जी सदा ॿुधी आहे ऐं हींअर असीं संदसि ॾात जी सूंहं बसण था चाहियूं। बीजल, असांजी सोरठ राणी घणे वक़्त खां बीमार आहे। सोरठ राणी बीमार आहे? हुनजे नेणनि खां निंड रुसी वई आहे। असीं चाहियूं था त असांजो महिमान चारण पंहिंजे सुरंदे खे सोरे ऐं का अहिड़ी तंद तंवारे जो सोरठ राणीअ जी रुठल निंड रीझी वञे। अहीं वॾा संगीतकार ऐं संगीत जा पारखू आहियो महाराज।
मुझे तंद के अवां जे आडू तवारी दे लज थी अचे। तुंहिंजी निहठाई ई तुंहिंजी वॾाई आहे बीजल। हाणे तंद तवार, असां तुंहिंजो संगीत ॿुधण लाइ आता आहियूं। गिरनार जी मिठी तुंहिंजी थोराइती आहे जो तूं मथस पंहिंजा पेर घुमाया आहिनि। हिन महल जूं भितियूं तुंहिंजूं थोराइतियूं आहिनि जो हिननि खे तुंहिंजे साज़ जे साहन छुयो आहे। तुंहिंजे संगीत में अहिड़ो मंत्र आहे जो माण्हू मंत्र जी पण थी वञनि ऐं पण पसा खणण लॻनि। असीं तोखे वरी बि आजियां था चऊं ऐं पंहिंजो ही 9 लखो हार तोखे भेटा था ॾियूं। जे बाज थिए त ही मंगण हार हिकिड़ो अर्ज़ करे। चओ बीजल, तुंहिंजो हिकु हिकु अखर असां लाइ भॻवान जे हुकुम जीअं आहे। महाराज, मूं जॾहिं संगीत जी सिख्या वठणु शुरू कई हुई न, तॾहिं साईं जो सौगंध खयो हुउमि त कॾहिं बि पंहिंजी संगीत लाइ दान न वठंदुसि। अव्हां जो 9 लखो हार मां अखियुनि ते रखी मोटाइण जी गुस्ताखी थो करियां। मुंहिंजी संगीत जे सहारा में चल, अव्हां जा ॿोल ई मुंहिंजो सभ खां वॾो दान आहे। अली राय पंहिंजी शिकस्त जो बदिलो वठण लाइ हर वक़्तु बेताब रहंदो हो। खेसि दरबारिन सलाह ॾिनी त रायजात जहिड़े सखी मर्द ऐं बहादुर बादशाह खे ताक़त सां शिकस्त नथी ॾेई सघिजे, तंहिं करे खेसि हिरफत सां ज़ेर कजे।
अनी राय पड़ो घुमायो त जेको बि शख़्स राय ॾियाज जो सिर वढे ईंदो खेसि अधु तख़्त ऐं अधु वक़्त जो ॾिनो वेंदो। अनी राय जे राज में बीजल नाले हिकु चारण रहंदो हो, जंहिंजे साज़ ऐं आवाज़ ते इंसान त छा पखी पखण ऐं जानवर झूमण लॻंदा हुआ। संदसि ज़ाल अनी राय खां मोतियुनि जो थाल वठी वाइदो कयो त इन्हीअ साॻे थाल में खेसि राय ॾियाज जो सिर पेश कयो। बीजल, असां केतिरियुनि ई रातुनि खां तुंहिंजो संगीत पिया ॿुधूं। हर राति तूं सुरंदो सोरे सोरठ राणीअ जी रुठल निंड खे रिझाईंदो आहे, ऐं जॾहिं सोरठ राणी सपननि जे संसार में पहुची वेंदी आहे तॾहिं असांजे उजागरनि खे जाॻाईंदो आहे। बीजल, तुंहिंजे सुर जी सुगंध, तुंहिंजे तंद जी तवार सोरठ राणीअ जी निंड खे त रिझायो, पर असांखे उजागर ॾेई छॾियो। असांजी निंड ऐं सपना तुंहिंजे साज़ जे सुरनि में था सुलकनि। मां जो थोराइतो आहियां महाराज, जो अवां मूं मामूली मंगणे जो मान कयो आहे। मान त तो असांजो कयो आहे बीजल, जो पंहिंजे राग सां असांजी आत्मा खे परमात्मा ताईं पहुचायो अथई।